गाइस यार, ये कंपनी वाला मन महिला मन ला भुलवारे बर का का जान प्रदान करत हे, देखियो, एकदम अच्छा अच्छा, ताकि वो कंपनी उनकर जमीन वमीन ला ले सके। ये देख सकत पेटी अतकी सारा, एक चेयर देख लो, कुर्सी, ये बेलमा वाला मन बर हे ना, जो बेलमा में खुलन नहीं देते। अब इधर देखो, ये निरूपारा के ठगदारी में पहले से। इधर देखो। जोहार, मैं योगेश यादव। मैं कल बता रहे हूँ कि अडानी हा 19 तारीख के जन सुनवाई करे से पहली कैसे लोगन मन ला, जो पेलमा के लोगन हे, पेलमा के आसपास के लोगन हे, जो प्रभावित गांव के लोगन हे, ओमन ला कैसे लालच, कैसे प्रलोभन दत हे। मैं अब पहुंच गया हूँ पेलमा के पास जो गांव हे, प्रभावित गांव, वहां पहुंचे हूँ। अउ ओकर वीडियो भी ऐसे कैसे ओमन ला, लोगन मन ला लालच देवत हे, प्रलोभन देवत हे, कोई ला पेटी बांटत हे, अउ कुछु कहीं बांटत हे। काय काय बांटत भाई लोगन मन ला जन सुनवाई में खरीदे बर अडानी ह? सबसे छोटे छाता, हाँ। छाता ले ऊपर लेके कुर्सी, कुर्सी बाद पेटी, पेटी के बाद अरमाली, अरमाली के बाद फ्रिज। अउ न जाने कोन ला कूलर बोलत हे, कोन ला का, पैसा तक देत हे। मतलब जन सुनवाई में लोगन मन ला खरीदे बर जो है अडानी हा कोई कसर नहीं छोड़त हे, जो हर प्रयास करत हे, जिससे भी जो भी बिके, बस खरीदने वाला तैयार है, समझ जाइए। हाँ, बस आप बिकने के लिए तैयार हो जाइए, हम खरीदने के लिए तैयार हैं, तैयार हैं। बस उसने लागत हे। अब नहीं तो सोचो, छाता में खरीदना चाहत हे। हाँ, हाँ। नहीं तो अभी छाता बांटे का जरूरत है कि अभी पेटी बांटे का जरूरत है? हाँ। अब जो भी है, उमन के जो भी है नियम कानून, पहले बाद में बांटतीन, पहले बांटतीन, 5 साल हो गिस ने हमर यहाँ अदानी आए हुए बगल गांव में, लेकिन आज तक उसने नहीं बांट रही। अभी तुरंत में अति आनन फानन में कहाँ डीजे सामान बांटत हे, कहाँ टेंट बांटत हे, भाई मैं तो समझ नहीं पाऊँ काबर बांटत हे। सब बस समझ में आथे, जन सुनवाई बर, जन सुनवाई बर बांटत हे। त देखा, अडानी हा लोगन मन के जमीन ला खरीदे बर, लोगन मन के जंगल ला खरीदे बर, आदिवासी मन ला खरीदे बर कैसे लालच प्रलोभन दथे। छत्तीसगढ़ के आदिवासी मन ला अडानी हा छत्ता में, पेटी में, फ्रिज में, कूलर में खरीदना चाहत हे। अब देखव, आने वाला जन सुनवाई में का होथे। हमन गांव में पहुंचे हन, ग्राउंड रिपोर्ट करत हन। हमर यूट्यूब चैनल में जाके तुमन पूरा ग्राउंड रिपोर्ट जो है यहाँ के देख सकत हव।